बजाओ, नहीं बजाओगे? चीटिंग, चीटिंग हो रही है ये तो। जब आप सुनेंगे, जब ताली बजेगी। अच्छा। एक बार और कहे। हो थारी मर्द जात से ऊंचा दर्जा और जग में जात लुगाई का। भाइयों, दे रहा हूं जवाब। दीजिए। सदा बीर मर्द के तले रही के फायदा बात बनाई का। बीर मर्द के तले रही के फायदा बात बनाई का। थारी मर्द जात से ऊंचा दर्जा, जग में जात लुगाई का। और बीर मर्द के तले रही के फायदा बात बनाई का। मर्द के तले रही के फायदा बात बनाई का। बहुत अच्छे। अगर कोई लड़ाई है जी। तो कोई टॉपिक होना चाहिए। टॉपिक? कोई बात होनी चाहिए। बात भी है मेरे पास में, टॉपिक भी है। बता, के है? के है? तो सुन मेरी बात। हम बच्चे पैदा रो बच्चे पैदा करके थारा जग में नाम चलावे से। सरदारों, यो टॉपिक दिया है कि ये बच्चे पैदा करती है तो इनका दर्जा ऊंचा है। और? मर्द का कोई रोल कोन्या। अरे है रोल। मैं जवाब दूंगा, बुरा ना मानिए। कहिए अपनी बात, ना मानूं बुरा। दोबारा बोल। हम बच्चे पैदा रो बच्चे पैदा करके थारा जग में नाम चलावे से। म्हारे बिना, म्हारे बिना तम के कर लो, क्यों पोल सारी खुलवावे से। म्हारे बिना तम के कर लो, क्यों पोल सारी खुलवावे से। म्हारी छाती रे म्हारी छाती, 9 महीने तक भारी कष्ट उठावे से। हम गूंद पंजीरी, गूंद पंजीरी देसी घी, तमें सौ सौ माळ खुआवे से। अच्छा। गूंद पंजीरी देसी घी, सौ सौ माळ खुआवे से। तम एक बालक भी रो पैदा करता, पता लग जा माल खुवाई का। के बोली? तम एक बालक भी रो पैदा करता, पता लग जा माल खुवाई का। एक बालक हो, 10 किलो घी खा जा जापे में। ओहो। दो छोरे हो लिए ताऊ, दो छोरे 20 किलो खागी। अरे तू मन्ने 2 किलो खवा, फिर हळ में जोत ले चाहे मन्ने। हेलो। हाँ। मतलब आपका कहने का मतलब ये है कि हम 10 किलो घी खाते हैं जब एक बालक को पैदा करते हैं। हाँ, जापे में। जापे में। हाँ। ये सारा कमाल घी का है। घी का है, ताकत का है। अच्छा। और? तो अमित जी, सच में माँ कसम, 10 किलो नहीं, 20 किलो नहीं, पूरा 50 किलो घी खवाऊंगी। हाँ। एक यूं ही काम करके दिखा दे बस। क्यों जी? भाई, या तो घर का घेर करेगी। अगर आप ना कर सको तो आपके इतने यार दोस्त बैठे, शायद पूछ ले, शायद कोई कर दे। ये सारे कर देंगे। हाँ। और भूल में हो। कैसे? आजकल विज्ञान ने तरक्की कर ली और टेस्ट ट्यूब ते भी हो जा है। अरे सुन, अब कर देंगे। कर। अरे तम तो 9 महीने में करो, हम तो 3-3 महीने में दो दो जोड़ियां कर देंगे, अगर अपनी पे मर्द आ गया तो। अब की ठेका तू ही ले ले। अच्छा, अच्छा, तीसरा मैं ही कर लूं। तू ही करेगा। मैं कर दूंगा। बात अच्छी लगे तो ताली बजा के बताना, सॉलिड बात लगे तो। तू बोल, के करूं? तम एक बालक भी रो एक बालक भी पैदा कर दो, पता लग जा माल खुवाई का। सुन ले। हाँ। जो तेरा जुगाड़। तेरा जुगाड़ मेरे लग जा, फिर खेल देख मर्दाई का। तेरा जुगाड़ मेरे लग जा, फिर खेल देख मर्दाई का। थारी मर्द जात सारा ऊंचा दर्जा, जग में जात लुगाई का। बीर मर्द के तले रही के फायदा बात बनाई का। बीर मर्द के तले रही के फायदा बात बनाई का। क्यों भाई, हो जाएगा, नहीं हो जाएगा? अरे मैं, ये बता, मैं तो कर दूंगा। बेटे, एक भी झोला बन जाएगा, झोला। मैं तो कर दूंगा। हाँ। ये बता, दूसरा टॉपिक बता तू। दूसरा टॉपिक? हाँ। ये टॉपिक में आप जीते हो या मैं? भाई सीताराम जी, बालक कर दिया घी के, 500 रुपए तो दे दे। ले भाई, यो जापे को आया है के? गोंद के लड्डू खाइए। लेखराज जी सूबेदार जी प्रेमा की ढाणी से 500 रुपए, गुरुदयाल मास्टर जी 100 रुपए, और जा सीताराम जी तो 500 और लेके, 500 पहले दे, 500 लेके आज। न्यू थोड़ी बावला हो रहा, बालक करे है मन्ने। हाँ, दो जी दो, न्यू कंजूसी नहीं चालेगी। हाँ, ले भाई, अब कोई दूसरा टॉपिक हो तो बता। दूसरा टॉपिक? हाँ। बिल्कुल है, सुन ले। दूसरी बात ठोक के जवाब दूंगा। अरे, आज तो ठोक के ही दूंगी जवाब। हम मर्दों के साथ। अरे घणी ना कूदे, कदे मशीनरी खराब हो जा। सीताराम जी ने 500 रुपए दे दिए, 500 पहले दिए। बहुत बहुत धन्यवाद बड़े भाई। अच्छा। हाँ, ये बता दूसरी बात के थी, मर्दों के संग के? हम मर्दों के संग करें नौकरी, मर्दों के संग करें नौकरी, किसी तरह भी कमती ना। आजकल ये लड़कियां नौकरी करने जाती है जी। जी। तो इस बात से अपना दर्जा ऊंचा बता रही है। अरे हमने छूट दी है, तम नौकरी करो, पर तमने क्या करा? क्या करा? अखबार उठा के देख, न्यूज चैनल में देख, एक खबर जरूर मिलेगी रे, फलाने की छोरी बहरोड़ जाती नौकरी करण। एक ही महीना होया था, एक महीने में ही बेरा ना कित लिकड़गी। इसमें भी गलती आपकी है। के? हम तो, छोरी भोली भाली होती बेचारी, सीधी सादी। हाँ। तुम छोरे होते हो चालाक उल्लू बरगे। हाँ। हमें पटाते हो तुम, हमें लालच देते हो। कदे न्यू के तुझे आईफोन दूंगा, तेरे लिए थार गाड़ी दूंगा। तम फिर लो क्यों आईफोन? हम फंस जाते हैं तुम्हारी बातों में। सुना कर। और ना दे तो सुना कर। तनख्वाह थारी 15,000, 1.5 लाख का मोबाइल, गलती किसकी? थारी। क्यूकर? थारी गलती, बिगाड़ने वाले तुम हो ना। तो आज की डेट में छोरियों के नंबर देख, पढ़ाई में कितने आते हैं। अच्छा। हाँ, और छोरों के देख। मेरी बात सुन। हाँ। ये नंबर नंबर भी मन्ने पता क्यूकर आवे है। हाँ, तन्ने तो सब पता है, तू तो गुरु जी है, जगत गुरु जी। और के? सारे नंबर देख रखे तन्ने। सब नंबर मैं ही दूं पहले। हाँ, यहीं से निकले नंबर सारे। बिल्कुल। कहना क्या चाहते हो? तू क्या कहना चाह? हम मर्दों के संग करें नौकरी, मर्दों के संग करें नौकरी, किसी तरह भी कमती ना। जिसके लग जा, जिसके लग जा बाहर हवा की, जिसके लग जा बाहर हवा की, वा क्याहें पे भी ठमती ना। अरे जिसके लग जा हवा बाहर की, क्याहें पे भी ठमती ना। हम पति परमेश्वर समझे हैं और गलत बात में रमती ना। जिसका पैर लिकड़ जा घर ते, वा औरत घर में थमती ना। जिसका पैर लिकड़ जा घर ते, औरत घर में थमती ना। हम ब्याही के संग मिल के रहना, ना करते काम बुराई का। तुम बताओ क्यूकर रहे? कैसे? सुने भाई, समझने की बात है। या कह के ब्याहे के संग मिलके रहे। जी। थारा तो वो हाल है। क्या? कदे घास ल्हास में ना खावे, जिस पड़ जा शौक चराई का। घास ल्हास में ना खावे, जिसे पड़ जा शौक चराई का। मर्द जात शर्म ऊंचा दर्जा, जग में जात लुगाई का। हर वीर मर्द के तले रही के, फायदा बात बनाई का। वीर मर्द के तले रही के, फायदा बात बनाई का। ला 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 ला। उड़े जब जब हमारे बीच, हमारे बीच नांगल चौधरी की जो बहुत बड़ी जीत हासिल करके हमारे बीच में माननीय विधायिका बहन मंजू चौधरी जी हमारे बीच में पहुंची हैं और मैं इनका बेबाक स्टार प्रचारक रहा। बड़े बड़े जितने भी कार्यक्रम हुए, बहुत मेहनत करी, वो मेहनत रंग लाई। एक बार मंजू चौधरी जी को जोरदार ताली बजा के आप आशीर्वाद दें, जोरदार ताली बजा के आशीर्वाद दें। उड़े जब जब जुल्फे तेरी, उड़े जब जब जुल्फे तेरी, सवारियों का दिल मचले, सवारियों का दिल मचले, दिल मचले। जब ऐसे चिकने चेहरे, जब ऐसे चिकने चेहरे, तो कैसे ना नजर फिसले, तो कैसे ना नजर फिसले, जिंद मेरी मैं अब का तो पता नहीं, लेकिन पहले बड़े बुजुर्ग जानते हैं, घर में अगर चार छोरे हैं तो एक नै रंडवा राख्या करते अर तीन का ब्याह कर दिया करते। आज भी गाम में रह जाए एक आधा बचोड़ा रंडवा, ना हो ब्याह कई बार। तो जो तीसरे नंबर की बात कहने जा रही है छम्मा, वो ये कहेगी कि जो रंडवे आदमी हैं, सत्यव्रत जी को भी मंच पर आ जाओ, जो रंडवे आदमी हैं उनकी वजह से इन औरतों का दर्जा ऊपर है। लेकिन मैं कहता हूं छम्मा, इसका अगर बात को उल्टा करके देखेगी तो शायद पता चलेगा ये भी छूट म्हारी दी हुई है। सारी छूट तेरी दी हुई है। देवों के देव महादेव आप ही तो। भाई, आपां नै तो दे ही राखी छूट। हाँ। हाँ। देखिए अमित जी, हाँ। एक सिक्के के दो पहलू होते हैं। हाँ, हाँ। सारी गलती औरतों की भी नहीं होती। कदे कदे सिक्का खड़ा भी रह जा है। हाँ। वो फिर ना घर का रहता ना घाट का। हाँ, तू वही बात करेगी। आपके लिए है वो भी। हाँ, बता, तीसरे नंबर की बात बता। सुनिए मेरी बात। तेरा बिना लुगाई, बिना लुगाई इज्जत न थारो, बिना लुगाई इज्जत न थारे, घर भी बार बाट रहे। बिना मर्द की, बिना मर्द की औरत को भी भाई गैर मर्द की चाहत रहे। बिना मर्द की औरत को भी गैर मर्द की चाहत रहे। तेरा रंडवे माणस, रंडवे माणस रातों रोवे, जिनकी खाली खाट रहे। रांड्यां के तो इस दुनिया में सबते बड़े ठाट रहे। रांड्यां के तो इस दुनिया में सबते बड़े ठाट रहे। अरे के जीना ये तड़पे जामू, देखे वीर पराई का। रंडवे धोरे, रंडवे धोरे तम खुद चली जाओ, जब चाहिए माल कमाई का। रंडवे धोरे खुद चली जाओ, जब चाहिए माल कमाई का। मर्द जात से ऊंचा दर्जा, लुगाई का। और वीर मर्द के तले रही के, फायदा बात बणाई का। वीर मर्द के तले रही के, फायदा बात बणाई का। जी, और बताइए। तू बता, बता तो तू रही, मैं तो जवाब दे रहा हूँ। अच्छा, तो अब आपका इस बात पे क्या कहना है? कौन सी बात पे? तीन बात कही, तीनों में तू हार गई। हार गई मैं? और गई। ओहो। भाई, बच्चे पैदा करने पे म्हारा सहयोग 50% है, इसमें हार गई। हाँ। नौकरी करो हो, उसमें भी थारी गलती है। अच्छा। तीसरी बात की रंडवे की, तो भाई थारी गलती है, तमने रोक राखे म्हारे काम और के। सारी म्हारी गलती। चौथी बात बता। हमें मार दे तू। मरोगी तम और के। हमें जहर दे दे। ना, ना, ना। फिर के करूं बता? हैं? ना बनी बात। अब सुन मेरी बात। हाँ। अब म्हारी गलती नहीं होगी। बता क्यूकर नहीं रहेगी? सुन। हाँ। हम उंगली पे तुम्हें सहना चाहवे, उंगली पे तुम्हें सहना चाहवे, जो जावे करवाते से। हमें जिस दिन आजा, जिस दिन आजा क्रोध गेर के लटके तले बता दे से। जिस दिन आजा क्रोध गेर के लटके तले बता दे से। तेरे दो दिन पाछे रे, दो दिन पाछे हम थारे पे पैर तिलक दबवावे से। राम ने ऐसी बना दी, दिन में ही रात करा दे सै। दीन राम ने ऐसी बना दी, दिन में ही रात करा दे सै। अरे इंदरपाल तू हार गया न्यू कह दे बोल सच्चाई का। अमित चौधरी, अमित चौधरी।